देखी एक जानी के पिया जी परदेश बानी, पूर्वी बयरिया जब बह रहल बा, धनिया अपन पिया जी के याद करते रही के पिया जी करोड़ों के संपत्ति घरे रहुआ छोड़ के लाख रुपया की कमाइला का फेर में पड़ल बने। तारा के शायद ये नहीं के मालूम कि हमारा ऊपर का बीत रहल बा। पिया जी के फोन लगा के कह तरीका कि छोड़ी के हम के हर की नौकरी करे ला कतना रुपया तू पावेला। हे सैया जी हे राजा जी याद बहुत तू आवेला, याद बहुत तू आवेला। छोड़ी के हम के नौकरी करेला, छोड़ी के हम के नौकरी करेला कितना रुपया तू पावेला। हे सैया जी हे राजा जी हे सैया जी हे राजा जी याद बहुत तू आवेला कि कितना रुपया तू पावेला। भूला जान हमरा के भूला गइल का हो, भूला जान हमरा के भूला गइल का कई के गवानवा भवन से पलैला, हम बिरहिनिया के बिरहिन बनैला। कि कई के गवनवा ए राजा जी हे सैया हे पिया जी हो। कई के गवानवा भवन से पलैला, हम बिरहिनिया के बिरहिन बनैला। कई के गवानवा भवन से पलैला, हम बिरहिनिया के बिरहिन बनैला। जैसे कि जल बिना तरपे मछरिया, ए जे जैसे कि जल